दुल्हिन वही जौन पिया मन भाए। छत्तीसगढ़ी म गारी दे बर का का सीखे हो? एक आध गारी दे सकत हो? बहुत सारा गारी होथे नरेश, सोच लेते हैं, दूरी मत ही होगा। जो भी है, तो एक आध गारी कुछ सीखे हो, ओला सुनाते हो हमन ला, हम सुनना चाहबो प्यार से। पूरा गाना बन गए। ए रोगहा बेर्रा लबरा टूरा, तोर मुंह मा परे जाए कीड़ा रे। ये तीन गाली में बक गया मैं। जी। बहुत बढ़िया। नहीं, नहीं। ये खाली मैं अगर सीखे हूँ तो खाली रोगहा। हाँ। ओकर अलावा। हम सुनत हन कि मोर छइहां भुइयां 2 में मन कुरैशी सर आने वाला है, ऐसे कहिके, का के बारे में बोल सकते? अरे, ये चीज़ में मैं नहीं बोल सकूँ। मैं, सतीश भैया ये चीज़ ला बोले है और बहुत बहुत धन्यवाद सतीश भैया के। सतीश भैया अगर ये चीज़ बोले है, मुझसे बात बात हो है, लेकिन देखो, आप मन जानते हो कि ऑफिशियल कोई भी चीज़ ला मीडिया में बोलना सही नहीं है, जब तक कि बहुत सारा चीज़ हो ना जाए। पर हाँ, अभी तक के सतीश भैया के आशीर्वाद मिले है मोला, और सतीश भैया जो मोला टास्क दे है कि आप ला जो चीज़ करना है, मैं वो चीज़ में मैं मतलब मग्न होके वो चीज़ ला करत हूँ, और मैं पूरा कोशिश करूँ कि सतीश भैया मोला जो टास्क दे है, वो मैं पूरा खरा उतरूँ। और वैसे फिल्म में अगर वो फिल्म के पार्ट भी हो, कोई भी, मैं तो सतीश भैया जब मैं बात करूँ तो बोले सतीश भैया कि भैया, मैं आपकी फिल्म के पीछे अगर पासिंग के भी शॉट होही तो मैं निकल जाऊँगा, तो भी मोर बर बहुत बड़े बात है। काबर कि वो एक सपना है। सतीश जैन कोई सिर्फ नाम नहीं है, सतीश जैन अपन आप में एक सपना है। सुपर संडे, संडे हमन तो ना, हमन सोचथन कि ना सातों दिन संडे ही रहे करके। फिल्म वाले मन ना तो सोचथन कि सातों दिन संडे रहे। फिल्म बहुत लोगन मन ला पसंद आथे और संडे के दिन हल्का बारिश भी होइस, फिर भी लोगन मन फिल्म देखे बर आथे, तो ये बड़े बात है हमर बर। और जबकि बहुत सारा कंपटीशन में खुद मोर भी फिल्म है और भी बहुत सारा फिल्म रिलीज है, वो सब फिल्म है, लेकिन फिर भी छत्तीसगढ़ी फिल्म ला इतना प्यार मिलथे और प्रभात टाकीज में 12 बजे के शो भी इतना अच्छा रहिस और 3 बजे के शो भी इतना अच्छा है, तो ये बहुत अच्छा बात है। हमन सोचत रहे कि पानी गिरथे तो कहीं शो डिस्टर्ब ना हो जाए, लेकिन नहीं, अभी तक के तो ऐसे न्यूज़ और बहुत खुशी होथे कि चल सुपर संडे, सुपर संडे जैसे जाथे करके। सर, आपके बैक टू बैक पिक्चर आवत सर, एकर बारे में नहीं आना चाहिए भाई बैक टू बैक। मोर में कोई हाथ नहीं है भाई, मोर कोई हाथ नहीं। एक्चुअल में ये पार्ट जो है ना, वो मोर है ही नहीं। रिलीज करना मोर पार्ट ही नहीं है, तो मैं कुछ नहीं बोल सकूँ। मतलब कभी कोई दिन तो ऐसे भी हो सकता है कि भाई एक ही दिन में दो फिल्म आ जाए और वहाँ पे मैं कुछ नहीं कर सकूँ। मैं तमाम दर्शक मन ला यही बताना चाहूँ कि फिल्म रिलीज के जो प्रोसेस है, वो मोर हाथ में नहीं है, वहाँ दूर दूर तक मोर कोई वास्ता नहीं है। अब पोस्टर कैसे बनी, कैसे नहीं बनी, वो सब चीज़ में हम छत्तीसगढ़िया कलाकार मन के उतना ज़्यादा इन्वॉल्वमेंट नहीं रहा है। काबर कि वो जेकर काम वही ला साजे बोलथे ना, तो वो मन ला ही साजथे। तो करके फिल्म 2 हफ्ता पहले एक रिलीज होय रहिस, एक अभी रिलीज होय है। आप मन के चैनल के माध्यम से बता दो कि फिल्म कोई भी रिलीज हो, कभी भी रिलीज हो, देखना आप मन के जिम्मेदारी है। हमन का फिल्म अलग अलग समय बनाथन, लेकिन रिलीज हमेशा मई, जून, जुलाई, अगस्त सबसे अच्छा सीजन होथे फिल्म रिलीज के। तो हर प्रोड्यूसर सोचथे कि भाई फिल्म हमन ऐसे समय में रिलीज करबो कि ओकर मन के थोड़ा जो भी पैसा लगाए वो पैसा निकल जाए करके फिल्म मन ऐसे मिलथे। तो मोला लगथे कि अब मोर ख्याल से फिल्म मोर 45 दिन के बाद है, अभी मोर कोई फिल्म नहीं है, 45 दिन के बाद एक फिल्म है। तो फिलहाल तो अभी मैं भी थोड़ा टेंशन फ्री रहूँ। जी, जी। ये दोनों तो आगे, तो 45 दिन के बाद देखते हैं। सर, एक प्रश्न हो सर, आपके तुलना सर अक्षय कुमार सर से एक पत्रकार सर ह मोला जानकारी मिलिस हे। छत्तीसगढ़ के अक्षय कुमार बोलते हैं सर। हाँ, हाँ, अक्षय कुमार। भाई, वो बहुत बड़े कलाकार है और मैं बहुत नॉर्मल से लड़का हूँ। बस यही है, ये एक इत्तेफाक ये बोल सकथन कि फिल्म चार पांच वो भी करथे और मैं भी करथों। एक्चुअल में ओखर कारण अलग है, मोर कारण ये अलग है कि मोर प्रोड्यूसर डायरेक्टर मन के साथ में संबंध इतना अच्छा है कि आप ये मान के चलो कि छत्तीसगढ़ में 10 फिल्म भी अगर बनथे तो वो कहीं ना कहीं ओमे से सात फिल्म के स्क्रिप्ट मोर पास आथे। ओमे से अगर मोला कहीं ना कहीं चार पांच करना ही पड़थे, काबर कि अब नरेश केसरवानी जी बोलो, चाहे मोहन सुंदरानी जी बोलो, लकी सुंदरानी जी बोलो, प्रणव भैया बोलो, उत्तम तिवारी जी बोलो, सब डायरेक्टर प्रोड्यूसर में आपके संबंध इतना अच्छा होथे कि आप कोई ले एकदम से नकार नहीं सको। और काकरो स्क्रिप्ट खराब नहीं रहे ना, कोई एकदम कोई खराब बकवास चीज लेके आए तो आप नकार भी दो, वरना अगर सब कुछ अच्छा लगथे, आप लोग आपके फीस देथे, आपके हिसाब से काम करत हे, हीरोइन अच्छा, फिल्म सब कुछ अच्छा, तो आप मना का चीज बर करो? तो ये तो होथे ना कि जैसे कोई दुकान में समोसा बिकथे तो बहुत बिकथे, बहुत बिकथे, ओकर कारण यही कि ओकर समोसा अच्छा है, है ना, कोई दूसरा कारण नहीं है। तो बस वही है कि भाई शायद लोगन मन ला भी मोर काम ठीक लगत हे, प्रोड्यूसर डायरेक्टर मन ला मोर काम करे के तरीका, मोर व्यवहार अच्छा लगत हे, करके मोला ज्यादा फिल्म करे ला पड़थे। तो ये तो अच्छा बात है भाई, छत्तीसगढ़ी फिल्म कम हो जाही तो देखइया मन देखही कैसे? अच्छा सर, हम सुनत हन कि मोर छइहां भुइयां 2 में मन कुरैशी सर आने वाला है, ऐसे कहिके, का के बारे में बोल सकते? अरे, ये चीज़ में मैं नहीं बोल सकूँ। मैं, सतीश भैया ये चीज़ ला बोले है और बहुत बहुत धन्यवाद सतीश भैया के। सतीश भैया अगर ये चीज़ बोले है, मुझसे बात बात हो है, लेकिन देखो, आप मन जानते हो कि ऑफिशियल कोई भी चीज़ ला मीडिया में बोलना सही नहीं है, जब तक कि बहुत सारा चीज़ हो ना जाए। पर हाँ, अभी तक के सतीश भैया के आशीर्वाद मिले है मोला, और सतीश भैया जो मोला टास्क दे है कि आप ला जो चीज़ करना है, मैं वो चीज़ में मैं मतलब मग्न होके वो चीज़ ला करत हो और मैं पूरा कोशिश करूँ कि सतीश भैया मोला जो टास्क दे हे, वो मैं पूरा खरा उतरूँ। और वैसे फिल्म में अगर वो फिल्म के पार्ट भी हो, कोई भी, मैं तो सतीश भैया जब मैं बात करूँ तो बोले सतीश भैया कि भैया मैं आपकी फिल्म के पीछे अगर पासिंग के भी शॉट होही तो मैं निकल जाऊँगा, तो भी मोर बर बहुत बड़े बात है। काबर कि वो एक सपना है, सतीश जैन कोई सिर्फ नाम नहीं है, सतीश जैन अपने आप में एक सपना है। तो वो सपना ला पाए बर ना आदमी ला रात और दिन भी एक करना पड़े तो मैं कर दूँ और मैं करत हूँ। अभी मोर पास एक डेढ़ महीना टाइम है, मैं लगातार अपन काम करत हूँ। अच्छा, सितंबर में शूटिंग होने वाला है बोला सर। हाँ सर, भैया तो बोले सितंबर अक्टूबर बोले हैं, बाकी हो सकता है कि सितंबर, 15 सितंबर मतलब सर, आप मन पार्ट में रहिहो नहीं पिक्चर में? मैं पूरा कोशिश करत हूँ, अपन तरफ से तो मैं जान लगा दे हूँ। मैं कोई दिन ऐसे नहीं होत होही जो मैं जो सतीश भैया के दिए हुए टास्क नहीं करत हूँ। मैं 3-3, 4-4 घंटे वो सब चीज़ करत हूँ, सतीश भैया बोले हैं, और मोला लगता है कि सतीश भैया मोर मेहनत ला पहचानही और जरूर अपन फिल्म में लिही। मतलब जो ओमा कलाकार लेना है, ओला टास्क दे गे हे, जो ओमा सफल होही, ओला ही सेलेक्ट एक्चुअल में छइयां भुइयां सिर्फ नाम नहीं है, छोटे मोटे प्रोजेक्ट नहीं है, वो ड्रीम है। सतीश जैन जी के 20 साल के बाद के वो ड्रीम है। तो वो अपन ड्रीम पर हर कैरेक्टर ला जिस तरीके से ढालना चाहते हैं, वो चाहते हैं कि वो हर कैरेक्टर ला जैसे वो देखे, जैसे वो लिखते समय देखे, वो वैसे दिखना चाहिए। अगर वो सब कैरेक्टर मन ला, देखो, मोर टास्क मोला पता है, बाकी मन ला का का टास्क दे मोला नहीं मालूम, लेकिन हाँ, इतना है कि सब ला कुछ ना कुछ बोले, कोई ला वजन घटा, कोई ला वजन बढ़ा, कोई ला जवान दिखो, कोई ला डोकरा दिखो, कुछ ना कुछ तो बोले ही होही। तो सब अपन हिसाब से करत है और मोला लगता है कि सतीश भैया बर तो हर आदमी अपन जान लगाना तैयार है। सर, दुल्हन उही जो अभी फिल्म लगे हे, ओमे एक्शन धमाका है। साथ में आपके सर हिंदी फिल्म भी एक आने वाला है, मैं देखे हूँ रक्षणम, ओकर बारे में का बोलना चाहू सर? बढ़िया फिल्म बने है और साउथ के प्रोडक्शन हाउस है और वो पहला हिंदी फिल्म है, सॉरी, वो एक्चुअल में हिंदी तमिल दोनों है वो। जी, जी। पर वो यहाँ रिलीज होही, हिंदी में रिलीज होही है और ओकर टीजर वीजर दिखथे हाई क्लास के कोई फिल्म बने है करके। तो जब फिल्म आही तब ओकर बारे में बात करबो। अभी मोर ख्याल से छत्तीसगढ़ी फिल्म मन के बारे में ज्यादा बात करते हैं। अच्छा, जी, सर। मोरे से बात करत तो भाई लड़की मन ला काबर तुमन खाली बस ऐसे फ्रेम भरे पर कोई ठाड़ो कर तुमन। मोरे पेशी करत हो तुमन आए। सर, इंटरव्यू आप ही बस का बच्चा था, मैडम का हो गया था। वाह यार। अभी यहाँ भी ले लेते हैं, चलिए। बोलो और ना कोई जी, सवाल आप पूछो ना जी। पूछो, पूछो यार। पूछो ना जी। सोनाली मैम, बहुत दिन बाद आप मन मन कुरैशी के साथ आए हो, इतना ज्यादा एक्साइटेड फील करते हैं। मोर साथ तो घूमते रहिथे हो, एती ओती। फिल्म में पहली बार आए। ये दूसरी बार आए फिल्म में, हाँ। हाँ, तो मैं हा पूरा 5 साल के बाद में आए हूँ और मन जी के साथ में, तो हमार मन की जोड़ी भी आथे 5 साल के बाद, पब्लिक मन ला पसंद आथे, ये हा बहुत अच्छा लगिस। और बस एकदम एक मतलब अलग अलग कैरेक्टर के साथ में और बहुत अच्छा मतलब प्रदर्शित हमन मतलब दे हन, तो पिक्चर देखे के बाद में ज्यादा अच्छा पता चलता। मैं पूरा देखे बर आप मन थिएटर में आओ। पहले प्यार है फिर तलवार है। अच्छा, जी, जी। हाँ। सोनाली मैम, आप एकर पहली छत्तीसगढ़ी बोल नहीं पात रहे हो और बहुत सारा इंटरव्यू हमन ले हन, जेमा बहुत दर्शक मन बोला कि ये हीरोइन छत्तीसगढ़ी नहीं बोलत हे, एकर फिल्म ला नहीं देखा, ऐसे करके बहुत सारा ट्रोल करे जात रहिस। ओकर बर आप मन तैयारी किसे करे हो? अब हमन जब इंटरव्यू आपके देखथन, सुनथन, तो आप छत्तीसगढ़ी बहुत अच्छा बोल लेथव। जी। कैसे आप मन ओला प्रिपेयर करे, तैयार करे हो? जी, बिल्कुल। काखर से सीखे हो? काखर से तो अब अपन आप ला ये बोलते ना कि एक, मतलब अगर हमन कुछ ठान लेथन तो वो हमन ला करे ला पड़थे। और सबसे बड़ी बात ये है कि पब्लिक मन अब एक एक कमेंट्स ला जब पढ़थन हमन कि भाई एला छत्तीसगढ़ी बोले ला नहीं है। एक्चुअली मैं हा प्रॉपर मतलब मैं महाराष्ट्र के हूँ ना, तो एकर सेती मोला स्टार्टिंग में नहीं आए रहिसे। अब 5 साल जब मैं ये इंडस्ट्री ज्वाइन करे हूँ, ओकर बाद में मैं पूरे विद फैमिली मैं हा बिलासपुर मतलब अपन छत्तीसगढ़ में शिफ्ट हो गया हूँ। तो कॉमन सी बात है, जब मैं छत्तीसगढ़िया हो गया हूँ तो मोला छत्तीसगढ़ आना चाहिए, छत्तीसगढ़ी लैंग्वेज। तो मैं हा अपन आप ला पूरा ढाल दे हूँ छत्तीसगढ़ी, मतलब छत्तीसगढ़ी कल्चर में, और छत्तीसगढ़ी सीख गए हो। अब आप मन देख सकत हो कि अब टूटा फूटा इधर उधर हो जाथे अभी भी। तो सीखत हो। हाँ, अभी भी सीखत हो, ये बोल सकत हो आप मन। और बहुत अच्छा, मतलब मैंने सब चीज अगर मैं हा करे हूँ तो सब पब्लिक मन के लिए और सब बस अब सीखत पब्लिक मन ना मैं ठोक ठोक के सोनाली छत्तीसगढ़ी सिखा दे। पब्लिक मन पूरा सिखा दे। और मोला लगता है कि मैं इतना लड़की मन के साथ काम करे हूँ, लेकिन कोई बाहर के लड़की में कोई इतना अच्छा छत्तीसगढ़ी में एक्चुअल में इंटरव्यू देना या बाहर बात करना या अपन जीवन में कोई छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला ढाल देना, ये चीज़ जो है, ये पहला एक्ट्रेस है जो इतना जल्दी अपन आप ला इम्प्रूव करे है। सिर्फ एकर बर, काबर कि ओला सिनेमा में काम करना है, लोगन मन से ये चीज़ बर ट्रोल नहीं होना है और खुद ला प्रूव करना है। तो ये पहला हीरोइन है जो अपन आप में इतना काम करे। और जब ये अपन पूरा परिवार के साथ छत्तीसगढ़ी ला इतना पसंद आया, फिल्म में इतना पसंद आया कि ये पूरा परिवार के साथ आज बिलासपुर में रहिथे। आप सबके भी एक जिम्मेदारी बनथे कि कोई आ करके आपके चीज़ ला प्रमोट करे थे, आप मन भी आओ और जब भी ओकर कोई भी कंटेंट आथे तो ओला भी आप मन प्रमोट कर। और मोला लगथे कि ट्रोल करे से ज़्यादा अप्रिशिएट करना ज़्यादा इंपॉर्टेंट है, काबर कि कोई कोशिश तो करत हे, भले टूटे फूटे बोलत हे कुछ भी, लेकिन कोशिश तो करत हे। यहाँ तो हमन देखथन, आप अभी बाहर निकलो, यहाँ पर मतलब नॉर्मल दिखही अइसे लगही छत्तीसगढ़, एकदम प्योर छत्तीसगढ़, लेकिन बोलही तो एकदम हिंदी में, मतलब छत्तीसगढ़ समझ में नहीं आया कि मतलब हाँ। वो हिंदी बोले के कोशिश करथे, खुद ला ये जताए कि भाई मैं छत्तीसगढ़ी नहीं बोलूँ, मैं हिंदी बोलता हूँ, इस टाइप से ही लोग ट्रीट करथे। तो कम से कम ये कोशिश तो करत हे, ये इंपॉर्टेंट है। तो अप्रिशिएट करो और जो भी आदमी छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला बढ़ावा देथे, आप मन अप्रिशिएट करो और आगे बढ़ाओ। बिल्कुल। अच्छा, और ये जितना मेहनत मैं हा पब्लिक मन के लिए, मतलब आप सब मन के लिए, दर्शक मन के लिए करे हव, तो प्लीज मैं हा चाहत हूँ कि इतना मेहनत मैं हा अगर करत हव, तो प्लीज आप मन आओ और थिएटर में मोर मतलब जितना मैं लैंग्वेज सीखे बर मेहनत करे हव, उतना ये फिल्म पर भी मेहनत करे हव, तो आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। दुल्हिन उही जौन पिया मन भाए ला। अच्छा, ये फिल्म में तेज तर्रार लड़की के भूमिका में हव। जी। तो छत्तीसगढ़ी बोल भी लेथव, सीख गए हो। छत्तीसगढ़ी में गारी दे बर का का सीखे हो? एक आध गारी दे सकत हो? बहुत सारा गारी होथे नरेश, सोच लेते हैं, पूरी मत हुआ। जो भी है, तो एक आध गारी कुछ सीखे हो, ओला सुनाते हो हमन ला, हम सुनना चाहते हैं प्यार से। गारी, हाँ, हम इसला गारी दे, हम गारी सुनना चाहते हैं आपको। काबर कि छत्तीसगढ़ी बोले बर सीखे हो, तो गारी दे बर भी सीखे हो, तो सुना दो। मतलब पूरा गाना बन गए। ए रोगहा बेर्रा लबरा टूरा, तोर मुंह मा परे जाए कीड़ा रे। ये तीन गाली में बक गया मैं। जी। बहुत बढ़िया। नहीं, नहीं। एमा खाली मैं अगर सीखे हूँ तो खाली रोगहा। हाँ। ओकर अलावा? मोबाइल देख के बोलिस कर। नहीं। बिल्कुल नहीं, मैं बस गारी सीखे हूँ, कोनो ला बोले नहीं हूँ। तो बस बाकी और कुछ नहीं। गारी दे बर नहीं सीखे हूँ, काबर कि ये गारी वारी वाले मौका ना मोला कभी मिलेच नहीं। मैं काबर के अगर कोनो मोला उल्टा भी बोले ना, तभी वो मैं हा सीधा बोलथों बस। काबर कि आपके चेहरा में हर हमेशा गाली दे, चाहे कुछ भी करे, चाहे गुस्सा करे, स्माइली चेहरा आपके रहिथे। जी, बिल्कुल। तो अंदर से भी वही चीज। एती ले सुनथों, एती ले निकाल देथों, कोई कुछ बोले मोला तो। मतलब कान के बीच में कुछ नहीं है, सिर्फ एती ओती सिर्फ पाइप लाइन है, पाइप लगे। हाँ। जी, श्री मैम, आप बहुत टाइम से बैठे हो, रोवत काबर हो आप, ये बताओ। पिक्चर में भी भयंकर रोए हो आपके। अभी ये फिल्म के रिस्पॉन्स जैसे मिलत हे, आप मन लगातार दर्शक मन से मिलत जात हो, तो कैसे अपन आप ला फील करत हो? आने वाला समय में आप एक आध मोला बहुत फिल्म अच्छा लगत हे, मोर दूसरा मूवी है और लगातार मोर इंस्टाग्राम में फॉलोअर भी बढ़त हे। सरई मूवी के बाद से भी और ये मूवी के बाद से भी, तो मोला बहुत अच्छा लगत हे। इंस्टाग्राम में फॉलोअर तगड़ा बढ़त जाथे। आने वाला समय में सोनाली मैम ला टक्कर देने वाला हो या अनिकृति चौहान ला या फिर एल्सा घोष ला, एकर तैयारी करत हो, ये मन ला टक्कर दे बर? हाँ, बोल भाई, कॉन्फिडेंस से बोल। हाँ, मैं करा तो तैयारी है। ऐसे बैठे तो डरे वाला बात नहीं है, हाँ बोल दे सीधा। हाँ, बोल, का है? मैं अपन तरफ से मेहनत करत हूँ। टक्कर दे के कि ऐसने बस काम करे बर? मैं अपन काम करे के मेहनत करत हूँ, मतलब कि मैं फिल्म में आए के ये सब। जी, तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बस काम करना है कि आप ला वो दूसरा इंडस्ट्री में जाना है, ऐसे कुछ मैं सपना लेके? छत्तीसगढ़ी में भी काम करत हूँ, एक आध दो एल्बम भोजपुरी में भी अभी करे के मोर प्लानिंग है। जी। सर, मैं मन कुरैशी सर से जानना चाहूँ, सर, फाइटिंग सीक्वेंस बहुत ज़्यादा है सर ये पिक्चर में। आप मन के मेहनत सर, जे दिन शूट होए, मतलब फाइट सीन है, वो दिन आप मन, वो दिन के अनुभव बताइए सर। बहुत ज़्यादा फाइट है और ना फाइट में बहुत ज़्यादा मेहनत लगथे। एक्चुअल में का होथे, हर कोई चेंज होथे फाइट में। जैसे आप एक फाइटर ला मार दो, वो आउट हो जाही, वो किनारे हो जाही, 2 घंटा बाद ओकर शॉट लगने वाला है। लेकिन जो एक्टर ही, जो लीड एक्टर होथे, जो फाइट करथे, वो सुबह से रात तक के फाइट करथे। वो ज़्यादा इतना हेक्टिक होथे कि ओकर पहले ही अपन आप ला बहुत मेंटली प्रिपेयर करना रहिथे कि नहीं यार, करना तो मोला ही है। आप वहाँ से जी तो छुड़ा नहीं सको कि नहीं यार, मैं एक आध 2 घंटा बढ़ जाऊँ, तो वो तो है ही नहीं। तो आप ला मेंटली बहुत स्ट्रांग होना पड़थे कोई फाइट सीन के पहले। 5-5 दिन तक के फाइट सीन चलथे, आपके पूरा बैक, नेक, आपके हाथ, सब कुछ मोच आ जाथे। लेकिन करना तो आप ला, काबर कि फाइट में जो फाइटर्स बुलाथन, जो इक्विपमेंट, जो डबल ट्रिपल कैमरा बुलाथन, इतना ज़्यादा बजट रहिथे कि आप मानो कि कभी कभी आपके अंगूठा लचक जाही, हाथ लचक जाही, फिर भी आप ला फाइट करना पड़थे। वो फाइट जो होथे फिल्म के बहुत हेक्टिक शेड्यूल होथे, वो जो 10-12 दिन के फाइट होथे, और वो 10-12 दिन में आदमी बहुत जगह चोटिल हो जा रहिथे। अभी मैं एक फाइट करे हूँ परसों के दिन, देखो मोर यहाँ पर एक स्क्रैच आ गया, यहाँ चेहरा में लग गिस, ओकर हाथ से मोला लग गिस। तो अब का करूँ, कल रात को मोला यहाँ चेस्ट में लग गिस, कल रात को फाइट करे हूँ तो कहीं ना कहीं कुछ ना कुछ लगते चले, लेकिन काम नहीं रुके। एक चीज़ है, आज तक मोला लगथे कि शायद ही कोई एक्टर्स की जो काम रुके होही, जब तक के कोई फ्रैक्चर ना होए तब तक के कोई चीज़ नहीं रुके। कितना जख्मी हो जाए, कितना मोच आ जाए, लेकिन काबर कि वो बहुत महंगा शेड्यूल है। जो फाइट होथे ना, वो गाना से भी ज़्यादा महंगा होथे। ओमे दो तीन कैमरा मंगाथे, 15-20 फाइटर मंगाथे, साउथ से फाइट मास्टर बुलाथे, तो वो बहुत होथे। मैं मेंटली बहुत प्रिपेयर होना पड़थे। अब मैं थक गया, ये सोच लियो तो गए वो दिन के शेड्यूल। सर, जैसे कभी कभी एक टेक में नहीं हो पाए, है ना, एक दिन में, फिर डायरेक्टर बोलथे कि पचासों टेक होथे भाई, एक टेक का पचासों टेक होथे। दिमाग में प्रेशर का रहिथे सर, ओकर बारे में? नहीं, नहीं, करना तो हमला ये, मैं बोला ना, मेंटली ये सोचना पड़थे, पूरा फिल्म तो करना है मोला, ओखर बर मोला फीस मिले है, ओखर बर मोर एग्रीमेंट हो, सब कुछ है। तो कोई चीज से वो, हाँ, एक्चुअल में एक्टर पर जो काम है ना हमारा, वो पैशन है। सिर्फ ऐसे नहीं कि चलो यार आज खत्म हो गई, चलो धन्य है, ये नहीं सोचा। ये है कि ये अच्छा से अच्छा का हो जाए। तो जब डायरेक्टर 50 बार भी रीटेक लेथे ना एक्शन के, आप ला पलटी मारना है, एक बार नहीं, दो बार, पांच बार, 10 बार, वो तब तक कि हम मारथन, हर कलाकार मारथे तब तक के, जब तक कि वो परफेक्ट नहीं हो। काबर के स्क्रीन पे जब वो दिखही गंदा, वो आपकी कमजोरी दिख जाही। तो करके हमन पूरा कोशिश करथन कि वो 100% करन, चाहे ओमे लग जाए, चाहे 50 रीटेक हो या 100 रीटेक हो। तो काम से जी मोला लगथे कि कोई कलाकार नहीं छोड़े, हर कोई अपन काम एकदम परफेक्ट करना चाहथे। तब सर, कभी कभी कैरेक्टर में ज्यादा घुसे के कारण रियलिस्टिक हो जाथे, तब तक कैसे करथो सर? होथे, मेंटेन करथन, वो खुद ही डायरेक्टर बताथे कि नहीं यार, ये चीज ला मत करो, वो थोड़ा चोट लग जाही आप ला। कभी कभी होथे हम जोश में आथे, नहीं भैया मैं यहाँ से कूद जाहूँ, तो नहीं, पर ओला लगथे कि नहीं, देख, कूद तो जाबे, पैर मोचा गे तो यहाँ तो लाखों रुपए सेटअप है ना, सब खराब हो जाही। वो मन खुदे रोक देथे हमन ला। और एक्चुअल में पूरा सेफ्टी भी रहिथे, हमन नी कैप वगैरह जो भी लगा सकथन, वो लगा करे काम करथन, ताकि कोई प्रभाव मत पड़े। और जो आर्टिस्ट रहिस हे, पूरा पांच उंगली में पांच अंगूठी पहनिस, कड़ा पहने रहिस हे। तो पहले शॉट वाला घुमाइस, पता नहीं मोर सिक्स्थ सेंस इतना जल्दी काम करिस कि मैं ऐसे डक हो गया जल्दी से। तो वो ऊपर से निकल गिस वो हाथ। जी सर। मैं डायरेक्टर को बोला, "भैया, इसको पहले से सिखा दो थोड़ा बहुत।" ये तो मोला मार डरही मोर कैरियर का। पांच अंगूठी, कड़ा, चेहरा में हाथ घुमा दिस मोर। मैं ना एकदम टेंशन में आ गया। फिर वो फाइट मास्टर आइस, ओला थोड़ा बहुत सिखाइस, समझाइस, जैसे भी है, बोला बहुत सारा होथे। ये जो मोला पड़े है ना, ये कोई नया आर्टिस्ट पहली बार करिस हे, तो ये पड़ गिस मोला यहाँ पर, यहाँ लाल लाल निशान। हाँ, जी सर, जी सर। कल भी जो चेस्ट में पड़िस, वो भी पंच पड़ गिस मोला। तो नया आर्टिस्ट मतलब होथे कि वो मतलब सीखते सीखते सीखथे, का करबो, हर कोई फिल्म के हिस्सा थोड़ा बहुत सर, जैसे पंच पड़ता है तो अंदर से कुछ गुस्सा भी रहता होगा आपके पास? नहीं यार, मैं तो वो चीज़ नहीं करूँ। मोला मालूम है कोई जानबूझ के कभी नहीं करे। हंस झन पगली में रवि इतना बॉडी बिल्डर रवि साहू, ओकर हाथ पे मोर ये दांत हिल गे रहिस हे। जो एक फाइट रहिस ना हॉस्टल वाले, मोर ये दांत हिल गे रहिस हे और इतना जोर से आवाज आइस कि कैमरामैन कैमरा छोड़ के आ गे रहिस हे। अच्छा जी। बहुत जोर से पड़े, लेकिन मोला मालूम है वो जानबूझ के थोड़ी ना करत हे कोई भी, हो जाए धोखा से। मतलब सिनेमा में जो दिखथे, हीरो हा गुंडा मन ला मारत हे, लेकिन असल में जब फाइटिंग, जब सीन चलथे, ओकर पहली बैक में हीरो भी बहुत मार खाए रहिथे। बहुत अच्छा, हीरो ही ज्यादा मार खाथे। जी। काबर कि ना, ओमन एकदम जोश में रहिथे ना फाइटर मन ह। प्रोफेशनल तो ठीक है, जैसे कोई नवा लड़का मन, वो एकदम जोश में रहिथे कि हाँ, हीरो के साथ फाइटिंग करके, तो ना रोके नहीं हाथ मन ला। कंट्रोल नहीं। ना, एक होथे ना, टाइमिंग पे रोकना है, वो रोके नहीं, भाग ले। अरे, कल भी इसी करत हे, मैं कल एक फाइट बताता हूँ। तो मैं ओला बोले हूँ कि भैया, जो लाथस तो एक फ्लो में रोकना पड़थे। अंगूठा, काय हमन रोकथन तो ये अंगूठा मुड़ जाथे हमेशा। मैं बोला, ऐसे करबे तो भाई मोर अंगूठा ही टूट जाही। वो चार पांच पंच तो घुमा दिस, मैं जैसे तैसे रोक गया। तो हाँ, ये बात सही है कि मार एक्चुअल में हीरो खाथे। वो गुंडा मन तो सिर्फ नकली वाले दिखथे कि वो मार खाथे करके। अच्छा, अभी कल के आप मन बतात हव तो कौन सा फिल्म के शूटिंग चलत हे, ये ला भी बता दो। अभी मैं, हाँ, मतलब वो एक्चुअल में अपन बर काम करत हे। लोकेशन बता देते हो। कुछ अलग हटके हम चल रहे हो। जब वो फिल्म है तब बताऊँ। आप मन गोठ बात करो। आप सब मन के बहुत बहुत धन्यवाद भाई, आप मन काबर कि आप मन जितना ही पोर्टल चलात हो, पहले ये ट्रेंड नहीं रहिस हे कि हमर मन के बात मन वहाँ तक के लोगन मन तक जाए। आप मन के माध्यम से हमर बात, हमर विचार, हमन जो करत हन, हमन जो करने वाला हन, वो सब चीज आज पब्लिक मन देखथे, तो हमन ला भी देख के सर कि हमर बात कम से कम वेस्ट नहीं होथे। तो आप तमाम जितना भी पोर्टल चलाने वाला, आप सब मन के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार आप। सर, मोर मन में